प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री और राजनांदगांव से कांग्रेस के प्रत्याशी भूपेश बघेल के खिलाफ महादेव सट्टा ऐप के मामला में एफआईआर दर्ज होए के बाद प्रदेश में भाजपा के अलग-अलग नेता मन उनके खिलाफ लगातार हमला करत हें। ऐसे लुंड्रा के भाजपा विधायक प्रबोध मिंज ह आज पत्रकार वार्ता म कहिन कि भूपेश बघेल के खिलाफ जब एफआईआर दर्ज होए हे, ओकर से कांग्रेस के पुराना भ्रष्टाचार के मामला लगातार उजागर होत जात हे। ये जो महादेव ऐप है, ये नई आने वाली पीढ़ी, जो हमारा नया जनरेशन है, युवा जनरेशन है, इस युवा जनरेशन को बर्बाद कर, बुरी लत में फंसाने के लिए इतना बड़ा एक कारोबार चल रहा था और इसके चलते पूरे छत्तीसगढ़ में एक बदनामी भी हो रही थी। और यहाँ के युवा, यहाँ पूरे भिलाई के लोग, वहाँ के लोग, आसपास के लोग और उसके साथ ही छत्तीसगढ़ की सरकार, जो उस समय कांग्रेस की सरकार रही, भूपेश बघेल जी मुख्यमंत्री रहे। उनकर कहना रहिस कि लोकसभा चुनाव में भी ये आरोप के निश्चित रूप से मतदाता मन ऊपर असर पड़ही और मन कांग्रेस ला सबक सिखाए के तैयारी पहिली ले कर चुके हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।